साहित्य छगू समाजया न्हाय्कं खः धाःसा छगू सभ्यताया पहिचान नं खः। ज्वजलपा। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादीम्ह छितः लसकुस यानाच्वना, जि सिल्भिया। नेपाल मण्डल टेलिभिजनया थ्व ज्याझ्वः साहित्य झीगु गौरव खः धाःसा ज्याझ्वः न्ह्याबलें छिसं थ्व इलय् नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें स्वयादी फइ। ज्याझ्वःस नेपाल भाषाया साहित्य ख्यःयात कयाः झीसं दुवाला स्वयावयाच्वनागु दु धाःसा थौंया ज्याझ्वःस छम्ह हनेबहःम्ह साहित्यकार मय्जुलिसे नापलाः त्यनागु जुल। वय्कः जुयाः जिं मय्जु अञ्जना ताम्राकारजु। वय्कःया प्यंगू सफू पिहां वये धुंकूगु दु धाःसा थौंया ज्याझ्वःस विशेष यानाः वय्कःयापति साहित्यिक यात्रायात कयाः झीसं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। अञ्जना तता, ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। ज्वजलपा सकसितं, सिल्भियाजुयात यक्व यक्व सुभाय्। दकलय् पहिला जिं थ्व वःगु 2080 पति न्हूदँय् सकसितं भिन्तुना नं देछानाच्वना। हस्। आः ततायापति साहित्यिक यात्रा, आःया दकलय् लेटेस्ट धायेगु खःसा ह्यूपाः। जिगु दकलय् लेटेस्ट धायेगु खःसा ह्यूपाः, दकलय् पहिला चाहिँ जिं नेपालीं च्वयादिल याद हे यायेमाः। अनं वयाः चाहिँ नि लुमन्तिया जः हाइकु बुक जुल। अनं वयाः चाहिँ नि ह्यूपाः, थ्व उपन्यास जुल। अले अखुन्हु दकलय् लिपा चाहिँ नि लुमन्तिया न्हाय्कं। थुपति दकलय् क्वेसन। हजुर, लुमन्तिया न्हाय्कं। थ्व चाहिँ जिगु दकलय् लिपायापति साहित्य प्रकाशन यानागु खः। धाःसा छिं चाहिँ आः छगू हिसाबं धाःसा कविता नं पिकानादिल, मखु ला, हाइकु नं च्वयाच्वनादीगु जुल, उपन्यास च्वयादिल, चिनाखँ च्वयाच्वनादिल। आः थ्व ख्यलय् चाहिँ दकलय् छितः यःपति विधा चाहिँ गु खः ले सा? आः खः ला, फुक्क हे यः, मखु ला, च्वयेबलय् गबलें बिचाः वयेबलय् गबलें कविता च्वये मास्ति, चिनाखँ च्वये मास्तिबलय् चिनाखँ च्वये जुल। गबलें चाहिँ नि हाइकु च्वये मास्तिबलय् हाइकु च्वये जुल, मखु ला। अले गन गबलें चाहिँ बाखं, चिबाखंत, बाखंत नं च्वया। तर अप्वः यानाः ल्हाः वनी चाहिँ दकलय् पहिला जि थ्व चिनाखँ सुरु याना जुया। चिनाखँय् अप्वः ल्हाः वं। गबलें फेसबुकय् यायेबलय् नं जिं अप्वः यानाः चिनाखँ नं तया, चिनाखँ हाइकु चाहिँ यक्व ल्हाः वं। अले मेगु बाखं चाहिँ भचा ताःहाकः च्वयाच्वनेमाः जुल, थुला सरसर जुइच्वन नि, मखु ला। उकिं चिनाखँय् यक्व चाहिँ नि जिगु ल्हाः वं। ल्हाः वं चाहिँ लगाव चाहिँ यक्व चाहिँ चिनाखँय् ल्हाः वं। स्वात्त बिचाः वयेबलय् झीसं सुंक च्वये छ्वये जुल, मखु ला। अले आः बाखं च्वयाच्वनेबलय् भचा ताःहाकः हे च्वयाच्वनेमाल। थ्व जुइबलय् छगू सर्तं च्वल, अले छगू सर्तं तुं फेसबुकय् या गनं तयाबिल, या गनं पत्रिकाय् बियाबिल, अथे यानाच्वना। आः छिं चाहिँ थ्व ख्यलय्, आः छि ला छम्ह उद्यमी ख्यलय् तसकं उद्योगया नांजाःम्ह व्यक्तित्व जुयादी, महिला उद्यमी जुयादी, मखु ला। तर थ्व उद्यमं चाहिँ छिगुपति साहित्यिक थ्व ख्यलय् चाहिँ गुकथं ल्हाः वल? वास्तवय् जि उद्यमी हे खः आः नं, मखु ला। तर थ्व साहित्यिक ख्यलय् गय् जुयाः लात धाःसा, दकलय् पहिला जि कलेजया टाइमय् नं, जि स्कुलया टाइमय् नं निबन्ध च्वया, व सिरपाः त काःगु स्कुलय् कम्पिटिसनय्। अथे धइथें थ्व चिनाखँय् नं जि नेपाल भाषा, विराट नेपाल भाषा सम्मेलनबलय् नं जि छकः दकलय् पहिला का नकतिनि यक्व हे न्ह्यः फर्स्ट इयर जि आइए ब्वनाबलय् जि अथे 14-15 वर्ष तिनि दु ला न्हापा ला मखु ला। अबलय् चाहिँ जिगु छगू नेपाल भाषा गुलाफ धइगु कविता च्वया जि हला। अले व चाहिँ सेकेन्ड लाःगु का। विराटय्। विराटय् जमा नयागु हला। अले उसांनिसें अले ब्याहा जुल, अले थःगु हे मेगु हे संसारय् वन, अले जूबलय् चाहिँ जि साहित्य चटक्क त्वःफिउ जुयाच्वन। मतलब साहित्य च्वये धइगु जिके दु जुयाच्वन। अले लिपा छिकपिन्सं सय् स्यू द जिगु जिन्दगी तसकं तःधंपति हादसा जुल मखु ला। तःधं छगू, जि हे थन मरुबलय् जिमि श्रीमान चाहिँ अछिं जुल, स्वर्गीय जुयाच्वन मखु ला। व टाइमय् जितः चाहिँ एकदमै मनय् एकदमै टच जुल। अजुबलय् ला अप्वः यानाः ख्वये हो, मतलब थाकुल, डिप्रेसनय् वं थें नं गबलें जुल जितः। तर वबलय् चाहिँ द छगू चान्हय् चान्हय् जिं भचा भचा च्वयेगु नं याना मखु ला। अले जुबलय् जितः चाहिँ छु जुल धाःसा थ्व गु झीके दु शक्ति खः मखु ला। जिगुपति गुपति चाहिँ थ्व शोक जुल। शोकयात शक्ति बदले याये धकाः धाइ नि मखु ला। तर जिं चाहिँ शोकयात साहित्य बदले यायेपति बिचाः याना, अले जिं चाहिँ थ्व साहित्य यात्रा सुरु यानागु खः। वास्तवय् थ्व यात्रा सुरु यानाबलय् नं जिं यक्व, एभ्री डे धइथें जिं च्वयेगु यानाच्वना। अले जिमि काय्‌पिन्सं खन, छं उलिमछि च्वयेगु यानाच्वंगु दु, थ्व किताबय् छगू पब्लिस याःसा गय् जुइ ले धकाः धाल का मखु ला। आः छु जिगु उलि स्तरय् दइ मखु, छुं दइ मखु, गन याये धकाः धया, मखु, मखु, याना स्व धकाः धया। अले थ्व याद हे यायेमाः। हजुर, थुपति सफू। याद हे यायेमाः पहिला नेपालीं चाहिँ जिमि श्रीमानया, जिमि ला पाहां ब्वनेमाः धाइ नि ला। अले पाहां ब्वनाबलय् चाहिँ फुक्कसित जिं थ्व छगू चाहिँ याद इनाबियागु का। अले अथे जूबलय् अले जि साहित्य वया। अले पहिला ला नेपाल भाषा, नेपालीं वइ जुल। लिपा चाहिँ जि पहिला नेपाल भाषाय् यानाच्वनाम्ह, जिं छाय् नेपालीं च्वये धइथें नं अथे हे बिचाः जुल। आः साहित्य धइबलय् न्ह्यागुलिं नं वने ज्यू झीसं, मखु ला, नेसनल, इन्टरनेसनल। अले जिं चाहिँ मखु, आः जिगु पहिलायापट्टि, जिगु थ्व नेपाल भाषायापट्टि गु लगाव खः। अले वइत सुरु याये धकाः अले जिं चाहिँ नि सुरु याना। अले थ्व अप्वः यानाः हाइकु चाहिँ च्वया। थ्व लकडाउनं नं हानं छगू एकदमै झीत बोध बिल। अले व टाइमय् हाइकुयापट्टि, हाइकु ख्यलं नं विभिन्न सुरु यानाच्वं। तर अबलय् जिं चाहिँ थःम्हेस्यां तुं च्वया विभिन्न फेसबुकय्, अन वया चाहिँ नि पत्रिका, नली पत्रिका, अन अथे थें शान्तराज शाक्यजुइत छगू नं जिगु बाखं बिया छ्वयागु दु, वय्कलं ब्वना बियादिल। अथे जूबलय् हःपाः नं दु थें जुल। अले हाइकु नं च्वये सुरु याना। अले अथे जुजुं, अले हाइकु च्वच्वं, हाइकुलय् व झी हाइकु ख्यलं ब्यूगु व जुन किपात दु नि, व स्वया च्वच्वं, अले जिं चाहिँ नि, अले छगू हाइकु किताब हे लिकाये धइगु बिचाः याना, अले जिं हाइकुया लुमन्तिया जः धकाः जिं छगू किताब लिकाना। हाइकु हे हाइकु का उकी। उकी लुमन्ति सम्बन्धी हाइकु नं दु, व किपा सम्बन्धी हाइकु नं दु, विभिन्न विभिन्न सम्बन्धी, झीसं दु नि, नेचर सम्बन्धी नं दु, वातावरण सम्बन्धी, अन वया चाहिँ नि राजनीति सम्बन्धी, अले अप्वः यानाः जिगु लुमन्ति बारे नं जिं यक्व हाइकुत तयागु दु का। आः छिं धयादीगु कथं यादै यालुवा थ्व कविता संग्रह जुल, मखु ला, अनं लिपा कविता च्वयादीबलय् चाहिँ टर्न चाहिँ छिं नेपाल भाषाय् झायादीबलय् चाहिँ हाइकुपाखे वन। हाइकु च्वयादीबलय् छुं थाकुल कविता लिपा? हाइकुलय् ला शब्द न्यनेमाः, शब्द न्यनेमाः, अथे जूसां द उलि चाहिँ थाकुला मजू, तर कविता च्वयेबलय् थें सरर सरर च्वइ छ्वइ झीसं, मखु ला। तर थ्व हाइकु च्वयेबलय् चाहिँ भतिचा एकदम अध्ययन नं यायेमाल, अन वया भचा शब्दय् नं एकदम ख्याल यायेमाल का, मखु ला। शब्दय् नं ख्याल यायेमाल। आः 5-7-5 जुयेमाल उकी, हानं उकी छगू कविताया लय थें नं वयेमाल। अथे जूबलय् चाहिँ भतिचा, कविता च्वयेबलय् गुलि सरर वनी खः, हाइकु च्वयेबलय् चाहिँ छकः निकः दोहोरे यायेमाः का। अथें ताः का। अथे थ्वयां लिपा चाहिँ अले छु च्वयादिया ले? अले उया लिपा जि हाइकु अथे विभिन्न पत्र पत्रिका ब्यू, जिं च्वये कन्टिन्यू यानाच्वना। अले जि अमेरिका वना जुल। अले अमेरिका वने न्ह्यः चाहिँ नि छगू झी मथुरा सरं, मथुरा साय्मि सरं चाहिँ नि मिसापिं उपन्यासकारतय् लागि चाहिँ उपन्यास च्वयेगु धकाः इनाप यानादिल, मखु ला। अले स्वया, गन जि च्वये सइ ला व थ्व उपन्यास धइगु ला सिक्क थाकु नि, जिं बाखं छपु निपु ला च्वये धुन व टाइमय्, मखु ला। उपन्यास ला सिक्क थाकु थें च्वं। तर अले टाइम टाइमय् चाहिँ मथुरा सरं मेसेन्जरय् च्वये सुरु यानादी धुन ला धकाः धाइ। च्वये सुरु मयानि, मखु ला। अले वय्कलं चाहिँ अप्वः हे वास्तवय् थ्व उपन्यास च्वयेगु नं वय्कःया तसकं मोटिभेसन नं दु धायेमाः। जितः जक मखु, सायद गुलि नं उपन्यास च्वयादीपिं दु, वय्कःपिं फुक्कसितं दु थें च्वं का। अले वय्कलं टाइम बियातःगु दु चैत्र भित्रय् धकाः ला। अले चैत्रय् जि हानं अमेरिका वने प्रोग्राम नं जुयाच्वंगु दु। आः माघ जुइधुंकल, माघ 1 गते जुइधुंकल, माघ, फागुन, चैत। आः विदिन 3 मन्थ्स ला गय् यानाः च्वये, मखु ला। अले जिं माघ दिनय् थ्व चाहिँ थ्व माघ 1 गते सुरु याये धकाः जिं जस्ट फ्यु लाइन्स जिं सुरु याना का। सुरु याना अले हानं व मथुरा सरयापट्टि वय्कलं सुरु जुल ला धकाः धयाबलय् जिं चाहिँ खःसा मखुसा सुरु जुल धकाः च्वये च्वया ला। तर अथे जूबलय् ला आः द ला बाध्य जुल, च्वये माल। जिं सुरु जुल धाये नं, जिं म्हाल धकाः धया छ्वये मखु, मखु ला। तर अले सुरु जुल धाये नं, अले जिं चाहिँ अले बिस्तार बिस्तारं च्वये, विदिन 2 मन्थ्स चाहिँ जिं थ्व उपन्यास आः व नं बिचय् गबलें अफिसय् वन, गबलें थः फ्याक्ट्री स्वल, मखु ला। अय् याना चाहिँ व टाइमय् ला जि हानं जनरल म्यानेजर, थः रेस्पोन्सिबल यक्व दु, राष्ट्रिय उत्पादक तथा आर्थिक विकास केन्द्रय् जि जनरल म्यानेजर जुल, मखु ला। आः उखिया रेस्पोन्सिबल स्व, हानं उखिया नं सेमिनारय् विभिन्न विदेशय् नं हुँ, व टाइमय् एकदमै लात का। तर चान्हय् न्हिनय् याना चाहिँ एकदम कोसिस याना, जिं चाहिँ नि थ्व विदिन चैत्र भित्रय् सिधय्काः अले थ्व बियाथकू का जिं वय्कः। आः थ्व ह्यूपाः गय् किसिमया उपन्यास खः ले? थ्व ह्यूपाः धइ मनूतय् जिन्दगीलय् गय् याना वइ। थ्व चाहिँ मिसाया हे झीसं ओरिएन्टेड याना च्वइपिं जुल। थ्व ह्यूपालय् चाहिँ मिस्तय् चाहिँ गुलि दुःख जुइ, गय् गय् जिन्दगी जुइ। हानं नं व जिन्दगी नं थौंकन्हय्‌पति छु धाइ, समाजय् गुलि दुःख जूसां नं, तर थौंकन्हय् समाज अपाय्सकं दुःख याना च्वंच्वनेमाः नं मखयेधुंकल। सुं बिजंतय्सं थ्व छम्ह ब्याहा धुंकूम्ह मिसायापति कहानी खः, मखु ला, खः, उइत गुलि दुःख जुइ, उइ भाःत चाहिँ एकदमै पहिलाम्हपति भाःत धायेमाल, एकदमै दुःख बीम्हपति, ड्रग्स नइम्हपति, मखु ला, अय्म्हपति लाना, उइत यक्व हे दुःख बिया, उइत स्वाने सिने कुर्का स्वया व लंग्रे तकं जुइ का। हला। अथे जुइ, व छगू पार्ट व जुल धाःसा, अले मेगु पार्टय् वं उइत छगू वृद्धाश्रमय् वना, छम्हस्यां अन हे च्वंम्हस्यां, छम्ह नर्स, डाक्टर छम्हस्यां यंकाः उइत छ थन च्वं, मचा नं दु या, मचा छम्ह नं दु ला। अले आ मचा चिकिचा रिक, सुं मरु, मां मरु, अबु मरु जुइगु मय्‌सा, अले उइत वय्‌कःयात अन छगू वृद्धाश्रमय् लंग्री जूसां व्हिलचेयरय् च्वनाः ज्या याःगुलिं व तर एकदमै एक्टिङपट्टि ज्या याःगुलिं बी। अले वं अन च्वंपिं मांपिन्त, अजिपिन्त बिचाः यानाच्वनीबलय्, तर अन हे न्ह्याबलें भिजिट याइम्ह छम्ह डाक्टर। वइ नं चाहिँ, वइ पहिलाइम्ह श्रीमती छगू तःधंगु एक्सिडेन्ट लानाः सीम्ह जुइ। तर लिपा व हे डाक्टर नाप वइ लिपा हिहिपां नं जुइ। लिपा वइपट्टि गुपट्टि छगू ब्ल्याक, मतलब खिउँसे च्वंपट्टि जिन्दगी नं चाहिँ नि व न्हूपट्टि जिन्दगीलय् वनी धकाः अय् किसिमं चाहिँ नि झीसं समाजय् सुधार यायेमाः। अले डाक्टरी ला यक्व मनूतय्सं ब्यूवःपिं दु नि। तर डाक्टरं चाहिँ छु धाइ धाःसा, बाबा लाःपिं ला यक्व दु, दुःख, जिं सेकेन्ड म्यारेज याये खःसा बरु दुःखपिन्त याये धकाः। अले व चाहिँ नि अपाहिज हे जूसां नं, अले उइपट्टि स्वभाव स्वयाः, वं अन व यक्व बिचाः यानाच्वंगु स्वयाः, अले व नं अझ उइ काय्म्हेस्यां उइत मिलन बी। थः काय् नं, मां मदय्कूम्ह काय् नं डाक्टरत मिलन बी, अले उइपट्टि जिन्दगीलय् न्हू ह्यूपाः वःपट्टि। व हे ह्यूपाः चाहिँ थुकी च्वइ। व हे ह्यूपाः च्वइ। आः थ्व ह्यूपाः नं ला सिरपाः नं त्याकल थें नि ला। हजुर, त्याकल। वसकलं छुं तयादिल। थ्व ह्यूपाः नं आः जि ला तसकं लय्ताः का। जिन्दगीलय् जिं थथे च्वयाः सिरपाः वइ धइगु जिं सपना हे खनागु मखु, मखु ला। आः व नं एकदमै हतार हतार च्वयाः अमेरिका वने त्यंगु ला, चैतय् त्यंगु ला, माघ 1 गते छकूचा सुरु याना, आः चान्हय् न्हिनय् गबलय् लात अबलय् का। आः थः बिजी सेड्युल नं तयाः, कि गबलय् लात अबलय् तयाः, अन प्रेसय् बियाः, जिं चाहिँ अले वना। थ्व ला जिगु लागि ला छगू एकदमै तःधंगु, तःधंगु हे सिरपाः खः का, सेकेन्ड सिरपाः लाःगु दु, तर अय्सां जिगु जिन्दगीलय् गबलें ल्वःमंके मफइ। थुकी चाहिँ दक्व थ्व गुलि नं लात, गुलि नं जिं च्वया, गुलि नं जितः मोटिभेसन यात, वय्कः चाहिँ मथुरा साय्मि सरयात जिं यक्व यक्व थन थ्व मिडियाय् नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। वय्कः चाहिँ छम्ह साहित्य, फुक्कसित साहित्य वयेमाः धकाः चाहिँ नि मोटिभेट यानादीम्ह छम्ह मोटिभेटर नं खः। आः वय्कः ला छम्ह तःधंम्ह आख्यानकार हे जुल मखु ला। तर वय्कलं चाहिँ जितः जक मखु, गुलि तक लगे जू थ्व गुलि नं अन ब्वति कयादीपिं खः, वय्कःपिं सकसितं वय्कलं घ्वात्तु घ्वाना हे हइदीपति खः। थ्व दु नि, ह्यूपाः च्वयादियाबलय् तताकेहेँ मखु ला, थुकी चाहिँ छितः चाहिँ, थ्व गुलि नं आः एन्डिङ जुल, बिगिनिङ पार्ट छिं न्हाचः धयादिल नि, मखु ला, सुरु याये धुंकाः ला हथासं च्वयेमाल धकाः धयादिल। छुं पार्ट च्वयेत थाकु अय् छुं जुल ला? वास्तवय् जिं चाहिँ गय् याना च्वया धाःसा, जिं पहिला बिचाः याये धुंकाः जिगु थ्व फ्रेम, मखु ला, जिगु थ्व फ्रेम चाहिँ नि, थुकिं सुरु जुइ, अले जिगु एन्डिङ थ्व याये धकाः जिं पहिला बिचाः यानातइबलय्, अले जिं पार्ट 1, पार्ट 2 यानाः गु च्वया नि, मखु ला, जिं दकलय् फर्स्ट पार्टय् चाहिँ उइ दुःख हे पार्ट च्वया बिया, मखु ला। अथे हे सेकेन्ड पार्टय् नं व डाक्टरया नं छगू तःधंगु एक्सिडेन्ट जूगु दु, व छकू नं तयाबिया, अथे यानाः स्वाका यंका। अले थर्ड पार्टय् चाहिँ थौंकन्हय् वृद्धाश्रम गय् जुइ, मखु ला, वृद्धाश्रमय् छगू जिं, छगू, छु धाइ, पिक्चराइज याना, अन च्वंपिं बुराबुरीत, ध्यबा दुपिं बुराबुरीत गय् च्वं, ध्यबा मदुपिं गय् च्वं, ध्यबा दुपिं नं थन सुं हे थौंकन्हय् ला काय् म्ह्याय् दक्व पिने पिहां धुंकाः नं, मखु ला, अपिं अन च्वनेमाः बाध्यता, अय् नं क्यना बिया, अले अन बिचाः याइ, व उकीपति छगू पार्ट नं जिं च्वया। अले जिं चाहिँ स्वंगू पार्ट हे थें छगू मिस्तय् जिन्दगीलय् गय् जुया वइ धइ छगू दुःख वइ छगू पार्ट, छगू चाहिँ नि मनूतय् थौंकन्हय् समाजय् गय् जुया च्वं, वृद्धाश्रमय् च्वनेमाः कारण छु, यक्व ध्यबा हिराया तःपु स्वयातःगु दु, तर थन बिचाः याइपिं सुं मरु, पिने काय्‌पिं म्ह्याय्‌पिन्थाय् नं च्वंसा अपिं च्वनेगु व वातावरण दःसां नं च्वनेमाः, बरु वृद्धाश्रमय् अपिं लय्‌ताया च्वने मखु ला। अय् अय् पार्ट चाहिँ जिं तया। अले लास्टय् चाहिँ, व गुम्हपति मिसा खः, वइत चाहिँ नि सुख यंका। अले जिं छगू सन्देश छु नं बिया धाःसा नि, ब्याहा धुंकाः ब्याहा मज्यू धइ मखु। ब्याहा यायेमाः, तर डाक्टरं धाःथें झीसं धनीपिन्सं धनी जक यायेमाः धइ मरु। झीसं चाहिँ नि थःसिबें क्वय्‌पिं या थःसिबें च्वय्‌पिं, मखु ला, स्वयाः अमित नं सपोर्ट याये किसिमं नं यायेमाः, तर माया जुइमाः धकाः छगू चाहिँ। छिगुपति एन्डिङ मेसेज चाहिँ व दु। अनं लिपा चाहिँ छिगुपति लुमन्तिया न्हाय्कं। आः थ्व ला? थ्व ला जिं लुमन्तिया न्हाय्कं जिं हरेक वर्ष छगू छगू बुक पिकाये धकाः जिं गु स्यानागु खः, तर आः थुसी पिकाये मफुत, थुसी बाखं पिकाये धकाः यानाच्वनागु। आः थ्व मस्त छय्‌पिं, निम्ह निम्ह छय्‌पिं दत, मखु ला, अथे जूबलय् थुसी चाहिँ याये मफुत। थुकी चाहिँ फुक्क हे जिं अप्वः हे यानाः चाहिँ नि, लुमन्ति हे जक जिं केन्द्रित जुयाः लुमन्ति, लुमन्ति दु। तर उकी लुमन्ति छगू पार्ट दःसा छगू पार्ट चाहिँ झी तजिलजि नं दु, झी नेचरय् नं दु, मां बाया बारे नं दु, मस्तय् बारे नं दु, जिं अथे यानाः चाहिँ च्वयादु का। हाफ, मोस्ट अफ the part चाहिँ नि लुमन्ति हे जुल, मखु ला। उकी चाहिँ विभिन्न झीगु तजिलजि, झीगु नखःचखः, उकी बारे जुल, अन वया चाहिँ नि प्रकृति, छगू निगू राजनीति, मखु ला, झी नेपाल भाषाया राजनीति, व नं मिक्स यानाः तयातयागु दु का। आः थथे छिं फुक्क मिक्स यानाः च्वयादीबलय् नि छितः लुमन्तिगु पति थिम तयाः च्वयेत अःपु कि मखु, आगे राजनीति, सामाजिक विषयवस्तु तयाः चाहिँ थिम तयाः च्वयेत अःपु? थ्व चाहिँ नि डिपेन्ड्स। विषयवस्तु पति त डिपेन्ड्स। थुकी विषयवस्तु चाहिँ नि आः जिं म्हिगः नं छगू खँय् भाषां नं चाहिँ अथे याना, वल कि स्वार्रै च्वये छ्वयेगु पति जिगु व भचा छु धाये, वल कि सट सट च्वल, अले गबलें फेसबुकय् तइसा जिं चाहिँ सुंक तइ मते का, तन कि तनाव नि धकाः नि हला। लुमन्ति च्वयेबलय् चाहिँ एकदम इमोसनल जुइ, अःपु हे धायेका। लुमन्ति ला एनी टाइम, एनीवेयर जिं च्वये फु का, लुमन्ति जु च्वः धाःसा। अले अथे धइथें राजनीति नं च्वयेबलय् नं आः छकः निकः झीसं समाचारत न्यनाच्वनी, झीगु नेपाल भाषायात गय् यानातःगु दु धइ जुयाच्वनी। अले झीगु भाषाप्रति झीसं दुःख सियाच्वनागु पति, भाषायात चाहिँ गय् यानाः थिचुमिचु यानातःगु धइ, अय् भावना वइच्वनी, मखु ला। अले गबलें गबलें चाहिँ झी नखःचखः वइबलय् थ्व नं झीसं प्रिजर्भ यानातये माःनि धकाः झीसं नखःचखःया बारे नं वइ। अथे धइथें अले आः जिं छगू कविता छुकी च्वयादिया धाःसा झीगु नसा, नेवाः नसा बारे। नेवाःया चाहिँ छु छु नसा दु झीसं, छु छु दु जिं भयभरको झीगु भोजननिसें कयाः, सुथंनिसें नयेनिसें कयाः, भ्यातकिनिसें कयाः, च्वहि, अय् विभिन्न मखु ला, सःपु म्हिचा थबलय् थय् नये धकाः व नं च्वयातयागु दु। तर च्वयेबलय् चाहिँ गय् लुगय् जुल धाःसा, मच्वयेबलय् ला हानं शून्य जुइ, मखु ला, ब्रेनय् छुं हे मरु, जि च्वये सःम्ह मखु ला, जि च्वये हे मसः धइथें जुइ। अले गबलें चाहिँ च्वनेबलय् अथें गबलें यक्व छकः प्रकृति स्वःसा प्रकृति नं छुं दु थें ताइ। अले व च्वये छ्वये, अथे यानाः चाहिँ जिं च्वये। आः छिं नकतिनि नसाया धयादिल, व छकः ब्वनादी ला? थुकी दुसा ब्वनादी। जिं थुकिया छ्यं तयादीगु दु, नेवाः नसात्वसाया सवाः। मखु ला। जि नेवाः, जितः यः नेवाः नसात्वसाया सवाः। यः बजि नापं हाकु मुस्याः पालु व हाकु छ्वये ला? तसकं यः नये समय् बजि जितः 3 बजि निकःचा ल्वाकछ्याना। यः जितः माय् व मू व आलु व भुति व लाभा वा ला? उकी खेँ छपा नं काल्ल काला। नापं त्वने यः घुटुक्क थ्वँ व अय्‌लाः भतिचा। यः जितः जिगु नेवाः नसात्वसा, नसात्वसाया सवाः। जितः यः मरि, चतां मरि, आलु व ग्वारा मरि, मवंचा, यः जितः नये हाः फाल्ल थाहां वय्‌का। स्वारी, जेरी व मालपा नापं यः त्वने जितः सुथय् क्वाः क्वाः च्या। यः जितः लाखमरि, पतिंचा मरि, गुलुमरि, चिनियाँ किसिचा, साक्सला, लत्या, लत्या ग्वारा व हावं ग्वारा। यः नये जितः हि, सकि व तरु मना। यः जितः जिगु नसात्वसा, नेवाः नसात्वसाया सवाः। वाउँ लप्ते नये यः भ्वय् सुकुली झ्वलिं फ्यतुना। वाउँ लप्ते नये यः भ्वय् सुकुली झ्वलिं फ्यतुना। यः जितः तुकंचा, फसिक्वाः, दाय्‌कुला नापं बजि क्वाः क्वाः वा ला? लैंसु क्वाः, आलुछ्वं, बुल्ला, सिम्पु क्वाः, छ्याल्ला व हेंला व पाल्ला नं तसकं यः। नये यः मि क्वाः, सन्याखुना, तःखा, गोर्मा, पाउँ क्वाः व पथु क्वाः, जंला, नां जक कायेवं म्हुतुय् सर्र ई नं प्याना वः। यः जितः जिगु नेवाः नसात्वसाया सवाः। जाला सुरुक्क हे क्वावं नयेबलय् भ्यातकें जि, इमु, झिकुचा, अजं छकूचा सुकुला नं ह्वाना। जा नापं नये यः जितः थीथी अचार, सेलामु, सना घासा, कम घासा व सिनामुलय् हिं तेबु तयाः वा ला? तसकं यः जितः मांनं वाला तइगु हाकुचिकनय् सुकुला व वाउँचा। यः जितः तसकं नेवाः नसात्वसाया सवाः। हलिमय् न्यंकं म्हसीगु झीगु नसात्वसाया सवाः। न्हूगु पुस्तायात स्यनेकने यायेनु दय्‌कीगु कला स्यना। न्हूगु पुस्तायात स्यनेकने यायेनु झीसं दय्‌कीगु कला स्यना। तयेमाः ल्यंकाः नसात्वसाया सवाः तयेत नेवाः म्हसीका। यः जितः तसकं नेवाः नसात्वसाया सवाः, झीगु नसात्वसाया सवाः। सुभाय्। थ्व चाहिँ फुक्क दुथ्याकाः चाहिँ छिं नसात्वसाया च्वयादिया। फक्व फक्व दुथ्याकाः चाहिँ जिं च्वयादिल का। अथे चाहिँ आः थुथाय् चाहिँ मेगु छु छु च्वयाच्वनादिया ले? छिं न्हाचः धयादिल नि, मतलब बाखंया पति नं हजुर, आः जिं चाहिँ बाखंया च्वये बिचाः यानाच्वनागु दु। बाखं नं, जिं छगू मेगु पति उपन्यास नं च्वयाच्वनागु दु। तर व बच्छि जुयाच्वन, छाय् पिहां मवः मसिल। गबलें गबलें चाहिँ अथे नं जुइ का, छं यायेमाः धकाः धाल कि चाहिँ सुरु च्वये बानी जुइ। आः च्वये का धकाः न्ह्याबलें च्वःसां ज्यू धाःबलय् चाहिँ जिं छगू मेगु नं उपन्यास च्वयेत बिचाः यानाच्वनागु दु। आः व चाहिँ छगू निगू च्याप्टर जक वनाच्वंगु दु। सायद व नं जिं च्वये जुइ। व नं मिस्तय् समस्या कि छु खः? व नं मिसा र मिजंया जिं चाहिँ नि अथे यानाः च्वये त्यनागु दु। आः रिसेन्टली जिं बाखनय् भचा चिबाखंया बाखनय् चाहिँ भचा ध्यान बियाच्वनागु दु। आः व हे जिं सायद बाखं च्वये जुइ। आः थ्व चिबाखं 15 वटा ति दयेधुंकल, मखु ला, आः पिकायेत बिचाः यानाच्वना। चिबाखंया चाहिँ विषयवस्तु गथे ले? विभिन्न सामाजिक, आर्थिक पक्ष, सामाजिक पक्ष, सहकारी पक्ष, मखु ला, थौंकन्हय् छु छु झी समाजय् वइच्वंगु पति समस्यात दु, उकी बारे। आः गि छिं हे सहकारी नां कयादिल नि, मखु ला, छिं ला आर्थिक पक्षय् नं तसकं स्वानाच्वनादीगु दु। सहकारी समस्यायात कयाः च्वइदिया कि छु ले? सहकारी समस्या सिबें जिं चाहिँ न्हापा च्वइति सहकारीं याःगु मदतयात कयाः च्वइच्वना, मखु ला। तर आः चाहिँ सहकारी समस्या नं च्वये माः थें च्वना वल का। जिं च्वइतिबलय् चाहिँ सहकारीं गय् यानाः झीसं समाजयात मतलब हेल्प याइ धइगु चाहिँ च्वइच्वना। तर आः चाहिँ सहकारीपति जुन समस्या आः त वइच्वंगु दु नि, उकी बारे नं च्वये ला धकाः जिं बिचाः यानाच्वनागु दु का। तर मच्वये नि, आः झीसं वया मिस्तय् नं च्वइच्वनागु दु, मस्तय् नं च्वइच्वनागु दु, मखु ला। मस्तय्‌पति भचा भचा साइकोलोजी स्वयाः नं च्वइच्वनागु दु। मस्तय्‌त मां बौ थौंकन्हय् जिं छपु अखुन्हु बाखं दबुलिइ ब्वनागु बाखं दु। उकिं छु च्वइ धाःसा थौंकन्हय् थ्व मोडर्न जमाना वल कि पिने हे देखासिखी यानाः वं वइत, वं वइत सह यायेत, सहिष्णुता हे मदये धुन झीत, मखु ला। अले डिभोर्स यात, डिभोर्स याइबलय् चाहिँ अले मस्तय्‌पति गय् हाल जुयाच्वंगु दु, मखु ला। अय् बारे चाहिँ छगू चिकिचाधंगु जिं बाखं च्वइ दु। अथे आः ततःला आः थ्व विशेष यानाः उद्यमी क्षेत्रय् यक्व योगदान यानाच्वनादीम्ह जुल, मखु ला। थथे उद्यमयात कयाः हे मिस्तय्‌त चाहिँ हपाः बीगु किसिमं छुं च्वइदिउ बिचाः दु? व नं च्वइतइ दु छपु। उद्योग यायेमाः धकाः। मतलब, आः झी न्ह्याक्व दुःख जुयाच्वंसां थःके दुगुपति सिप चाहिँ चले यायेमाः। थःके दुगुपति सिपं चाहिँ मनूतय्‌त आः छुं हे ज्या मरु, जि पिने पिहां वनेमाः, जिं छुं यायेमाः धइ जुन व दइ नि। तर मखु, झीसं चाहिँ थन च्वनाः नं छुं याये फइ धकाः, उकी बारे नं छपु जिं च्वइतनागु दु। आः लिपा लाक्क छिगु धयादीमाःगु छुं दु ला, त्वःफ्यू खँ? लिपा लाक्क छितः यक्व यक्व दकलय् पहिले छितः, अन नेपाल मण्डलयात यक्व यक्व सुभाय्, मखु ला, जितः सःताः जिगु छगू निगू मनया खँ, नुगः खँ धायेत छिं यक्व जितः हःपाः बियादिल, अपर्च्युनिटी बियादिल, उकिं ला यक्व यक्व सुभाय्। अले चाहिँ थ्व साहित्य क्षेत्रय् गुलि नं मनूत लगे जुयाच्वंगु दु, थौंकन्हय् भचा निराश नं ताः, छाय्‌कि किताब मिइ हे मफु। आः छिगु नं अथे हे जुल। अथे हे जुल, मखु ला। अले छगू निगू बीगु कर्पिन्त, ए, बांलाः धकाः च्वइ, दः ला लगे नं जू। व किताब बीबलय् नं 95, माल 75% नं जक ला ब्वनी ला, मेपिन्सं ला मब्वं ला धइथें च्वं। 75% च्वं, 60% नं ब्वनी थें ताः, मखु ला। तर छु धायेमास्ति धाःसा, आः थ्व झीसं साहित्ययात बांलाकाः यंकेगु खःसा, मनूतय्‌सं चाहिँ नि हःपाः नं बीमाल, न्ह्याना नं बीमाल, मखु ला, किताबत भचा न्ह्याना नं बीमाल। अन वयाः चाहिँ छुं ज्या मखुसा जिं मंकाः किसिमं, जिं अखुन्हु छकः धयागु नं खः। मंकाः किसिमं झीसं किताबत दय्‌केगु यायेमाल। जस्तै छिगु 10पु बाखं, जिगु 10पु बाखं, उइ 10पु बाखं, फुक्कसिगु छथाय् तयाः व प्रोडक्सन, व पब्लिकेसन यायेबलय् ध्यबा नं यक्व वनी मखुत, मखु ला। आः 60-70 हजार वंसा 10-15 हजारं वइ। अथे धइथें झिम्हेस्यागुपति फ्यामिली झिम्ह झिम्हेस्यां जक न्यानाबीबलय् नं हजारौं वनी। उकिं आः द छगू छु धायेमास्ति धाःसा थ्व साहित्य ख्यलय् झी गुलि नं वनाच्वनागु दु। उकिं वय्‌कः झीसं चाहिँ फुक्क मिले जुयाः अथे यायेमाः थें च्वं का। आः जि ला मिसा साहित्यकार मुनाया नं अध्यक्ष खः, मखु ला। उकिं जिमिसं नं थ्व छगू पलाः न्ह्याकल धकाः जिं बिचाः नं यानाच्वनागु दु। अथे जिं अखुन्हु हाइकु ख्यःया छगू इन्टरेक्सन जूबलय् नं जिं थ्व खँ धयागु दु का, छिकपिन्सं चाहिँ अथे याःसा यानादिसा बेस जुइ धकाः धयागु दु, मखु ला। उकिं उलि धासें छितः चाहिँ यक्व यक्व सुभाय्, नेपाल मण्डलयात यक्व यक्व सुभाय्, हानं छकः न्हूदँया यक्व यक्व भिन्तुना, सुभाय्। छितः नं थन तक चाःहिला मूवंगु ई बियादिल, आपालं आपालं सुभाय्। सुभाय् सिल्भियाजु। अले थ्व छिगु नेपाल मण्डलया टिमयात नं यक्व यक्व सुभाय्। ज्याझ्वः नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें छिसं साहित्य झीगु गौरव स्वयादीगु जुल। थौंया ज्याझ्वःस साहित्यकार मय्‌जु अञ्जना ताम्राकारजुलिसे वय्‌कःयागु साहित्यिक यात्रायात कयाः खँल्हाबल्हा यानागु जुल। ज्याझ्वःपाखें उजं फ्वनेमाःगु इमा ब्वयेमाःगु जुल। ज्याझ्वः स्वयाच्वनादिल। आपालं आपालं सुभाय् नापं नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।